अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां ज़ुल्फ़कार वली ऐं अवां ॾिसी रहिया आहियो चांटका न्यूज़। हिकिड़ी तमामु वॾी पार्टी जेका पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे नाले सां सुञाती वेंदी आहे, उन वारे सां असां अॼु लाड़काणे शहर में मौजूदु आहियूं। ऐं हिकिड़ो त कराची जेको कोर कमेटी जो क़यामु थियो आहे उन हवाले सां, ऐं सिंध जी वहदत जे जेके जंहिं चइजे त उन्हनि ते हिकिड़ो हमिलो चइजे, जीअं माण्हू चवनि था त उन ते हमिलो थियो आहे, उन हवाले सां बि असां अॼु वज़ाहत वठंदासीं। ऐं उन खां अलावा हिकिड़ो उहो जेको नौजवान जेको लाड़काणे जी ईअं सम्झो त गली गली घिटी घिटी मां वाक़ुफ़ु आहे, लाड़काणे जे हिकु हिकु माण्हू मां वाक़ुफ़ु आहे, लाड़काणे ज़िले जे हिकु हिकु माण्हू मां वाक़ुफ़ु आहे, ऐं माण्हुनि जे मसइलनि सां हू, छो त हुनखे ज़ाती तौर ते बि मां हुनखे सुञाणा त हू ईअं सम्झो त बचपन खां वठी हुन महिनत कई आहे। ऐं उन वारे सां अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो हींअर ज़िले लेवल जो इंफॉर्मेशन सेक्रेटरी मोहतरम असांजो दोस्त ऐं प्यारो दोस्त नौजवान इमरान हसन जतोई साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वाह ज़ुल्फ़कार, तव्हांजी वॾी महिरबानी। पहिरियों इमरान तव्हांखे मां हिकिड़ो सुवाल कंदुसि त यूथ विंग खां या पाकिस्तान पीपुल्स पार्टी खां तव्हांखे जॾहिं यूथ विंग में या उन खां बि अॻु में इतलात सेक्रेटरी, हींअर इतलात सेक्रेटरी पाकिस्तान पीपुल्स पार्टी ज़िले लेवल ते पहुचण में तव्हांखे केतिरो टाइम ऐं महिनत लॻी? तव्हांजी वॾी महिरबानी ऐं तव्हां अॼु हिते आहियो। भाउ ज़ुल्फ़कार, ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान पीपुल्स पार्टी तमामु वॾी पार्टी आहे ऐं हिन में ग्रास रूट ताईं वर्कर ऐं लातादाद वर्कर ऐं जियाला हिन में आहिनि। त बिल्कुलु हिन में मां जी पॉलिटिक्स जी शुरूआति डिग्री कॉलेज सपाफ खां हुई। 20 साल जो अरसो लॻो आहे, अॼु मूंखे 20 साल थी विया आहिनि। पर इहो मां चवंदुसि त मां शुरू खां वठी हिन में सरगर्म रहियो आहियां ऐं मुख़्तलिफ़ उहिदनि ते रहियो आहियां। पोइ PSF में रहियो आहियां, उनजो जनरल सेक्रेटरी हुयुमि ज़िले लाड़काणे जो। वरी उनखां पोइ यूथ डिस्ट्रिक्ट लाड़काणे जो मूंखे चेयरमैन साहब प्रेसिडेंट कयो हुयो। ऐं हाणे जेको आहे मूं ते एतमाद करे ऐं चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब मूंखे लाड़काणे ज़िले जो इंफॉर्मेशन सेक्रेटरी कयो अथई। इहा मुंहिंजे लाइ तमामु वॾी फ़ख्र जी ॻाल्हि आहे ऐं शायदि पीपुल्स पार्टी जी तारीख़ में कंहिं नौजवान खे मतिलबु एॾी नंढी उमिरि वारे खे एॾो वॾो ॾिनो वियो हुजे मक़ाम। इंशाअल्लाह मां उन सां कोशिशि करे उन सां इंसाफ़ करण जी कोशिशि कंदुसि ऐं मां उन जे एतमाद ते पूरो लहंदुसि। अरसो लॻो आहे, जदोजहद जो अरसो हुयो, इहो लॻंदो आहे। ऐं ईअं हमेशह कारकुन मथे ईंदा रहिया आहिनि। उनजो मिसाल असांजो मौला बख़्श चांडियो हुजे, ख़ुर्शीद शाह हुजे या मोहतरम मोहम्मद अयाज़ सुमरो साहब लाड़काणे जी सियासत में हुजे, जेके सपाफ खां कारकुन जी हैसियत सां हलिया ऐं पार्टी उन्हनि खे तमामु वॾे मक़ाम ताईं पहुचायो। ईअं ई असांखे पहुचायो। इहा ई सिर्फ़ु पीपुल्स पार्टी आहे, इहा पीपुल्स पार्टी जी लीडरशिप आहे जेका हिकिड़े आम कारकुन ऐं ग्रास रूट जे कारकुन खे खणी करे मथीं लेवल ताईं ऐं होसि ताईं पहुचाए थी। इहो शायदि ई कंहिं ॿी पार्टी में थींदो हुजे। पीपुल्स पार्टी खां सवाइ कंहिं ॿी पार्टी में इहा शइ न थींदी आहे। जीअं तव्हां चयो त चेयरमैन साहब तव्हां ते एतमाद कयो ऐं मुख़्तलिफ़ अॻ में बि तव्हां उहिदनि ते रहिया आहियो। हींअर ज़िले लेवल ते हिकिड़ो तमामु हिकिड़ो माना ईअं सम्झो त टफ मुक़ाबिलो करिणो पवंदो तव्हांखे ॿियनि पार्टियुनि सां बि, छो त हींअर घणियूं पार्टियूं आहिनि। ख़ासि तौर ते मां चवंदुसि त PTI बि हुननि जो बि हिकिड़ो मुनज़िम तरीक़ो हिकिड़ो आहे। तव्हां छा था सम्झो त तव्हां ते पहिरीं ॻाल्हि इहा त तव्हांजी एज बि एतिरी कोन्हे ऐं तव्हां जो महिनत बि कई आहे, पर बिलावल भुट्टो साहब चेयरमैन पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो तव्हां ते एतमाद करणु ऐं तव्हांजी उन्हनि उहा कहिड़ी शइ ॾिठी जेको तव्हांखे, छो त पहिरियां जेके दोस्त आहिनि उहे मोस्ट सीनियर जेके वेठा आहिनि ऐं उन्हनि में हींअर बि तव्हां सां जेके गॾु आहिनि, जेके ज़िले जा सदर आहिनि या जनरल सेक्रेटरी आहिनि, उहे बि दोस्त जेको आहे सो सीनियर आहिनि। पर तव्हांखे इन हिकिड़ो इतलात सेक्रेटरी हिकिड़ो तमामु वॾो हिकिड़ो हसास जेको शोबो चइजे त उन में तव्हांखे ज़म करणु ऐं तव्हांखे उन ते आणणु, तव्हां छा था सम्झो त इहो छा बिलावल साहब जी पंहिंजी सोच आहे या उनखे मथां कंहिं ज़रदारी साहब जो चवणु आहे या उन्हनि जी इहा सोच आहे त तव्हां जहिड़ा नौजवान अचनि ऐं उहे कमु कनि? भाउ ज़ुल्फ़कार, मसइलो इहो आहे त हीउ अॼु जो जेको दौरु आहे न, हीउ आहे नौजवाननि जो दौरु
ऐं पाकिस्तान में जेके हिन महिल बि जेके वोटिंग जे हिसाब सां जेके आबादी जे हिसाब सां नौजवाननि जो परसेंटेज माशाल्लाह तमामु घणो आहे। ऐं नौजवान हिन महिल जेको सोशल मीडिया ते आहे त उहो नौजवान सोशल मीडिया जे ज़रिए मुख़्तलिफ़ सोशल मीडिया जा टूल्स आहिनि, चाहे उहो तव्हांजो अॼु जे दौर जा वेब चैनल्स हुजनि, तव्हांजा जेको आहिनि सोशल मीडिया जा, तव्हांजो व्हाट्सअप हुजे, तव्हांजो ट्विटर हुजे, तव्हांजो इंस्टा हुजे, या ॿिया खोड़ सारा अहिड़ा फेसबुक हुजे, उन्हनि खे नौजवान वधीक फॉलो ऐं करे पियो। त ऐं ॿी ॻाल्हि इहा त असांजो पंहिंजो जेको हिन महिल चेयरमैन साहिबु आहे उहो नौजवान आहे, पर उहो पूरे पाकिस्तान जी सीनियर लीडरशिप खे हिन महिल लीड पियो करे। ॻाल्हि इहा आहे त नौजवान खे हिकिड़ो जज़्बो हूंदो आहे ऐं उन वटि हिकिड़ो मोटिवेशन हूंदी आहे। त मूं वटि हिकिड़ी मोटिवेशन इहा आहे त मुंहिंजो चेयरमैन नौजवान आहे, उन मूं ते एतमाद कयो आहे। ऐं सुठी ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजा जेके सीनियर्स जेके मुंहिंजे असांजे डिस्ट्रिक्ट जो प्रेसिडेंट आहिनि मोहतरम ख़ुर्शीद अहमद जुणेजो साहिबु ऐं एजाज़ अहमद लेगारी साहिबु, उहे तमामु घणा सीनियर्स आहिनि ऐं उन्हनि पंहिंजे दौर में इहो सभु कमु कयो आहे। ख़ुर्शीद जुणेजो साहिबु शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जे ज़माने खां वठी हलिया आहिनि, एजाज़ अहमद लेगारी साहिबु हलिया आहिनि, ऐं उनजो कॉम्बिनेशन जेको चेयरमैन साहिबु ठाहियो आहे मुंहिंजी नज़र में तमामु ज़बरदस्त कॉम्बिनेशन आहे त सीनियर्स ऐं जूनियर्स गॾु हुजनि। जेसि ताईं मुंहिंजो कमु आहे इंफॉर्मेशन जो, त इंशा अल्लाह ताला मां पंहिंजे चेयरमैन साहिब जे इन एतमाद ते पूरो बि लहंदुमि। ऐं मुंहिंजे लाइ वॾी ख़ुशनसीबी जी ॻाल्हि इहा आहे त मूंखे स्टूडेंट विंग जे ज़माने खां वठी इहे सभु सहाफ़ी बिरादरी, इहे लाड़काणो, इहे सभु दोस्त मूंखे सुञाणींदा आहिनि ऐं मुंहिंजा हिननि सां ज़ाती मरासिम बि आहिनि ऐं मूंखे उन्हनि ॾिठो आहे त मां ग्रास रूट खां आयो आहियां। त मुंहिंजे लाइ ख़ुशनसीबी इहा आहे त मूंखे उन्हनि खां बि सिखण लाइ मिलंदो, मूंखे को आब या मूंखे ऐब या आर महसूसु न थींदो त मां उन्हनि सां का गाइडनेस वठां। जेतिरे क़दुरु मां पार्टी जो आहियां त मां पार्टी में एॾनि सीनियर्स सां रहियो आहियां त माशाअल्लाह उन में मूंखे तमामु घणी मूंखे ॼाण आहे, पर अञा उन जी ज़रूरत बि आहे ऐं मां कंदुमि। ऐं इंशा अल्लाह पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे लाड़काणे में जेको पीपुल्स पार्टी कमु कयो आहे पूरे सिंध में ऐं पाकिस्तान में पीपुल्स पार्टी कमु कयो आहे, पर बिलख़ुसूस लाड़काणे में तमामु घणो कयो आहे। सिर्फ़ु उन कम खे माण्हुनि अवाम जे आॾो पेश करिणो आहे ऐं माण्हुनि खे ॾेखारिणो आहे त हे कमु आहे, ऐं माण्हुनि जे ऐं सहाफ़ियुनि जे ऐं पार्टी जे विच में हिकिड़े पुल जो किरदारु अदा करिणो आहे, ताकी जेके माण्हुनि जा इशूज़ आहिनि उहे मां टेकल करे पार्टी ताईं पहुचायां ऐं पार्टी जो जेको मौक़िफ़ु आहे उहो पंहिंजे सहाफ़ी बिरादरी जे तवसुल सां वरी माण्हुनि ताईं पहुचायां। त इंशा अल्लाह ताला इन में का बि एॾी मतिलबु ॾुखियाई इंशा अल्लाह कंदो पेश न ईंदी ऐं मां सोशल मीडिया खे पाण यूज़ कंदो आहियां ऐं मुंहिंजा जेके बि दोस्त आहिनि उहे सोशल मीडिया जा एक्टिविस्ट आहिनि ऐं इंशा अल्लाह असां पीपुल्स पार्टी खे सोशल मीडिया जे हिसाब सां लाड़काणे में उनजो क़िलो बणाईंदासीं इंशा अल्लाह। मां तव्हांखे सवाल कयो त बिलावल भुट्टो साहिबु चेयरमैन साहिबु उहे जेके सीनियर्स आहिनि जेके उन्हनि खे छॾे करे ॿिया बि खोड़ सारा सीनियर्स आहिनि ऐं लाड़काणो ज़िलो आहे ऐं ईअं सम्झो त तव्हांजो सियासी क़िलो बि आहे, त उन जे हवाले सां मां जेको तव्हांखे चयो न त इन हवाले सां तव्हां एॾो वॾो एतमाद हासिलु करण में तव्हां कामयाबु थी वियो ऐं तव्हांखे अहमियत ॾिनऊं नौजवाननि खे, हालांकि ॿिया बि दोस्त आहे, त इन जो सबबु छा आहे? बिल्कुलु अञा असांजी पार्टी जी मुकमल बॉडी ठहंदी इंशा अल्लाह, काफ़ी दोस्तनि खे उन में सीनियर्स खे एडजस्ट कंदा। जेसि ताईं मुंहिंजी ॻाल्हि आहे त मां ज़रूरु असां हिकिड़ो हमेशह ईअं थियो आहे त पार्टी मां अहिड़नि दोस्तनि खे नौजवाननि खे जिन खे जज़्बो हुजे, जिन कमु करण जो शौक़ु हुजे, चेयरमैन साहिबु हमेशह उन्हनि खे मौक़ो ॾिनो आहे ऐं मूंखे बि मौक़ो ॾिनो अथई ऐं इहो पार्टी में तमामु बहितरु आहे त सीनियर ऐं जूनियर जो कॉम्बिनेशन करे ऐं तव्हां हलायो ताकी उहो जेको जूनियर आहे या नौजवान आहे जेको त उहो उन्हनि सीनियर्स खां सिखी करे ऐं पार्टी माना अॻिते वधंदी रहे ऐं पार्टी ऐं ईअं ई पार्टियूं जेके आहिनि सर्वाइव कंदियूं आहिनि ऐं पार्टी में नओं खून शामिलु ईंदो आहे। मां कल्ह जंहिं सीट ते हुयमि उन ते ॿियो को नंढो नौजवान ईंदो ऐं जेको मूंखां अॻु में हुयो उन जी जॻह ते मां आयुमि। जेतिरे क़दुरु चेयरमैन साहिब जे एतमाद जी त मां उनजो शुक्रियो अदा कंदुमि पंहिंजी पूरी क़यादत ख़ासि करे जनाब चेयरमैन बिलावल भुट्टे ज़रदारी साहिब जो ऐं मोहतरमा आदि फरियाल टालपुर साहिबा जो ऐं ख़ासि करे असांजे सूबे सिंध जो प्रेसिडेंट आहिनि मोहतरम निसार अहमद खोड़ो साहिब जन जो, उन्हनि सभिनी जो मां शुक्रियो अदा कंदुमि। ऐं उनखां अलावा उन्हनि सभिनी जेके वेल विशर आहिनि जिन पे चाहियो या जिन जी इहे दुआउनि सां मां हिन मक़ाम ते पहुतो आहियां, त इहो पार्टी एतमाद कयो आहे ऐं पार्टी जे एतमाद ते लहंदुमि। ऐं ख़ासि करे असां कमु कयो ऐं चेयरमैन साहिबु उनखे ॾिठो, उनजो हिकिड़ो वॾो जेको मेन रीज़न हुयो उहो रीज़न हुयो त असां पंहिंजे कम खे या जेका असां महिनत कई उहो असां आवाम जे आॾो पेश कयो।
पोइ जॾहिं पार्टी बि ॾिसे थी त हिकिड़ो कारकुन, हिकिड़ो ग्रास रूट जो वर्कर हिकिड़ो जॾहिं कमु करे थो त पोइ पार्टी हमेशह उन्हनि पीपुल्स पार्टी में ख़ासि करे वर्कर खे, हेठिएं तबिके खे, उनखे हमेशह मौक़ो मिलंदो आहे। पोइ उहो असां ते डिपेंड थो करे त असां उन मौक़े मां केतिरो उनखे अवेल था कयूं, केतिरो उन मां माण्हुनि खे रिलीफ ॾियूं था या केतिरे तादाद में माण्हुनि ताईं पंहिंजो पैगाम पहुचायूं था। इंशाअल्लाह मूंखे उमेदु आहे ऐं मूंखे जज़्बो बि आहे, मूंखे जज़्बो बि आहे, शौक़ु बि आहे त मां इन्हनि सभिनी शयुनि खां करे पंहिंजी पार्टी जो जेको पॉज़िटिव मैसेज ऐं जेको बि अवाम जी तकलीफ़ूं जेके सोशल मीडिया जे ज़रिए अचनि थियूं उन्हनि खे कलेक्ट करे पंहिंजी हाई कमान ऐं पंहिंजी पार्टी ताईं उहे पहुचाईंदुमि। ऐं मां जीअं तव्हांखे चयो त मां पुल जो जेको आहे सो किरदारु अदा करणु चाहियां थो त अवाम ऐं पार्टी जे विच में, छो त असांजी पार्टी ग्रास रूट ताईं आहे ऐं हर नंढिड़ो इशू माण्हू असां मां उमेदु कंदा आहिनि ऐं असां माण्हुनि जी उमेदुनि ते लहूं बि था, पर खोड़ सारा अहिड़ा इशूज़ हूंदा आहिनि जेके डायरेक्टली असां या डायरेक्टली माना न पहुची सघंदा आहिनि या उहे न थींदा आहिनि। त इनशाअल्लाह उन्हनि खे मिस न कबो, उन्हनि नंढियुनि शयुनि खे पॉइंट कबो ऐं उन्हनि खे खणिबो ऐं पंहिंजो पैगाम माण्हुनि ताईं पहुचाइबो ऐं माण्हुनि जो पैगाम पंहिंजी क़यादत ताईं पहुचाइबो। हिकिड़ो सुवाल थोरो ॾुखियो आहे पर इन जो मूंखे यकीन आहे त तव्हां सुठो जवाबु ॾींदो। मुंहिंजा दोस्त आहियो तव्हां, इन जे करे माण्हू शायदि सम्झनि त हुननि सिर्फ़ु पॉज़िटिव सुवाल कया आहिनि, इन करे हीअ सुवालु तव्हांखे करणु तमामु घणो ज़रूरी आहे। जंहिं उहिदे ते हींअर तव्हां आहियो इंफॉर्मेशन सेक्रेटरी पाकिस्तान पीपुल्स पार्टी ज़िले लाड़काणे, हिकिड़ो तमामु हिकिड़ो महिनत वारो कमु आहे, हिकिड़ी महिनत वारी हिकिड़ी सीट ऐं हिन सीट खे तमामु घणो टाइम ॾियणो पवंदो आहे। ईअं ई माण्हुनि जे दिलि में उहो साॻियो सुवालु थिए थो जेको असांजे दिलि में सुवालु थिए थो त कुझु ॾींहं पहिरियां वज़ीर अज़म पाकिस्तान इमरान ख़ान साहिबु लाड़काणे में आया ऐं उन वक़्तु तव्हां यूथ विंग में हुयो, उन जो पुतलो साड़ियो वियो हुनजे बंगले जे अॻियां ऐं उहो बि तव्हांजे मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी जाली FIR हुई, पर मतिलबु हिकिड़ो सिलसिलो थियो। हिकिड़ो हीउ जेको उहिदो आहे तव्हांजो, उहो छा तव्हां सम्झो था त उन पुतले साड़ण जे करे तव्हांखे हिन उहिदे ते आणण जो सबबु बणियो, या तव्हांजी जेका बचपन खां वठी जेका ज़ाती तौर ते मूंखे ख़बर आहे जेका तव्हां महिनत कई उनजो, छो त माण्हुनि खे इन शइ जी ख़बर पवे त तव्हांखे एतमाद उन पुतले जे करे मिलियो या जेको आहे तव्हांखे पंहिंजी महिनत जे? न, बिल्कुलु ज़ुल्फ़िकार भाई, ईअं न आहे। असल में ॻाल्हि इहा आहे त हीअ त हाणे रिसेंटली वाक़ियो हुयो, पर मां उन खां अॻु में ज़िले लाड़काणे पीपुल स्टूडेंट फेडरेशन जो जनरल सेक्रेटरी हुयुमि ऐं उन खां अॻु में 2006 में बि मां हिन ज़िले जो स्टूडेंट्स जो ऑर्गेनाइज़र रहियो हुउमि पीपुल स्टूडेंट फेडरेशन जो। ऐं हाणे मौजूदा मां पीपुल यूथ ऑर्गेनाइज़ेशन जेका पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी सभ खां वॾी ज़ेली विंग यूथ जी आहे, मां उनजो प्रेसिडेंट हुयुमि। इहे सभु मूंखे उहिदा हिन खां अॻु में मिलिया हुया। हीअ जेको तव्हां ॿुधायो था हीअ वाक़ियो, हीअ बि हू लाड़काणे में अचे पियो, उहो असां प्राइम मिनिस्टर आहे, पोइ उहो जहिड़े बि तरीक़े सां थियो आहे पर प्राइम मिनिस्टर आहे ऐं लाड़काणे जे नौजवाननि जा हिकिड़ा जेन्युइनली इशू हुया त लाड़काणे जे नौजवान खे वफ़ाक़ी यूनिवर्सिटियुनि में एडमिशन न पई मिले, लाड़काणे जे नौजवाननि खे वफ़ाक़ी इदारनि में उन्हनि खे उते जॉब अपॉर्चुनिटियूं न हुयूं ऐं मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट मां नौजवाननि खे कढियो वियो। उन्हनि जा इशूज़ जेके हुया जेन्युइनली उन्हनि जी लाड़काणे जे नौजवाननि जी हिकिड़ी कॉल हुई, मां बि उन्हनि सां गॾु हुयुमि। असां पंहिंजो हिकिड़ो आइनी जमहूरी हक़ अदा कयोसीं। पोइ उन ते जेकॾहिं को अहिड़ो माना हुननि जो प्रेशर हुयो त मतिलबु इहे FIRs वग़ैरह थियनि, छा हीउ मुल्क जेको आहे भाषाई निज़ाम तरीक़े त नथो हले, हिते रोज़ जुलूस जलसा निकिरंदा आहिनि। जेकॾहिं मां पंहिंजे नौजवाननि जो मसइलो पंहिंजे या हिन मुल्क जे सिलेक्टेड हुजे या इलेक्टेड हुजे उन प्राइम मिनिस्टर ताईं न पहुचायां त पोइ त मां नौजवाननि सां इंसाफ़ के उनजो पैगाम केरु पहुचाईंदो? असांजे ख़िलाफ़ु या असांजी गवर्नमेंट जे ख़िलाफ़ु या जेको आहे सो मुख़्तलिफ़ माण्हू कंदा आहिनि। असां कॾहिं कंहिंखे न रोकियो आहे। हीउ जमहूरी मुल्क आहे, हीउ जमहूरियत ते असां यकीन रखूं था ऐं जमहूरियत में एहतजाज या अपोज़िशन ख़ूबसूरती हूंदी आहे, उनखे ज़ाती उन में न वठणु खपे। उहा उन्हनि जी उते अचे पियो, असां पंहिंजो एहतजाज कयो, पुरअमन एहतजाज हुयो, पुरअमन करे असां मोटी आयासीं। इन जो हिन शइ सां बिल्कुलु बि कोई तालुक़ु कोन्हे को। मुंहिंजी सियासी जदोजहद या मुंहिंजो जेको बि आहे उहो रहियो आहे, शुरू खां वठी वियो आहे, त हिन जो हिन सां कोई बि क़तई कोई तालुक़ु कोन्हे को। इहो क्लियर थी वियो मुंहिंजे, छो त पहिरियों दफ़ो तव्हां मुंहिंजे चैनल ते इन मसइले खां पोइ तव्हां इंटरव्यू ॾिनो आहे। अच्छा, हाणे इहो आहे त
जेको कराची कोर कमेटी ठही आहे, माण्हू चवनि था, बल्कि असां बि चऊं था त सिंध जी वैधानियत ते हिकिड़ो हमिलो आहे। उन ते क़ौम परस्त मुख़्तलिफ़ पार्टियूं एहतजाज बि कनि थियूं पियूं, धरणा बि लॻनि था पिया। अञा ताईं इन मसइले खे जेको आहे सो कयो थो वञे। हाणे ॾिसणो इहो आहे त जेकॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह उहा ॻाल्हि कई आहे त जेका सिंधियत हुजे या अवामी जेको मुफ़ाद में जेका ॻाल्हि हुजे उहा ख़ासि तौर ते कंदी आहे, त पोइ इहो छा सबबु आहे त तव्हां हींअर जेको कोर कमेटी जी जेका सरबराही आहे उहा बि पाकिस्तान पीपल्स पार्टी वटि आहे, ऐं उन में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ बि आहे, उन में MQM बि आहे, जॾहिं त इहे ॿई पार्टियूं तव्हां सां इतिहाद में कोन्हनि, ऐं तव्हां हिन इशू ते जेको आहे तव्हां हुननि सां गॾु आहियो। ॿिए नंबर ते तव्हां जॾहिं हिते लाड़काणे शहर में ॾिसूं था त तव्हां हिते पेनाफिलिक्स लॻाए छॾिया आहिनि लाड़काणे शहर में, त मरसूं सिंध न ॾिसूं। हाणे जेकॾहिं हिते तव्हां लिखो था मरसूं सिंध न ॾिसूं, ऐं हुते वरी तव्हां माण्हुनि ॾे तासुर थो वञे त शायदि कराची असांखां धार थो थिए, इहो ॼण थोरो कन्फ्यूजन आहे माण्हुनि जे ज़हन में, इन खे थोरो क्लियर कयो। असल में ॻाल्हि इहा आहे त कन्फ्यूजन इहो फैलायो थो वञे, पर हक़ीक़त में कन्फ्यूजन आहे न। ॻाल्हि इहा आहे त वर्किंग रिलेशनशिप त आहे न, वफ़ाक़ जो नुमाइंदो आहे, गवर्नर उहो वेठो आहे, उहो बि आहे। ही इशूज़ हुया कुझु अहिड़ा, छो त कराची जेको आहे उहो तमामु वॾो सिंध जी दिलि आहे ऐं सिंध सूबे जी शहर जी हैसियत रखे थो। उन शहर में कुझु प्रोजेक्ट्स जेके वफ़ाक़ी गवर्नमेंट ऐलान त कयो हुयो, इन इमरान ख़ान हितां इलेक्शन खटियो कहिड़े बि तरीक़े सां, पोइ उन सीट छॾी ऐं उन्हनि खे सीटूं आहिनि, उन्हनि हिकिड़ा ऐलान कया त असां हिन शहर खे हिकिड़ा प्रोजेक्ट ॾींदासीं, जेके उहे उन्हनि न ॾिना। उन्हनि प्रोजेक्ट न ॾिना, उन्हनि प्रोजेक्ट न ॾियण जे करे खोड़ सारा प्रॉब्लम पैदा थिया। पोइ उन जे करे सिंध सूबाई गवर्नमेंट ऐं जेको आहे सो वफ़ाक़ी गवर्नमेंट हिकिड़ी वर्किंग रिलेशन करण लाइ हिकिड़ी कमेटी ठाही, जंहिंजी कमेटी जो सरबराह सिंध जो CM साईं मुराद अली शाह आहे, ऐं उन में हुननि जा बि मेंबर आहिनि, ऐं सिंध असांजा जेके आहिनि MPs बि आहिनि मिनिस्टर, उहे बि उन जा नुमाइंदा आहिनि। त इहा हिकिड़ी कमेटी आहे, अहिड़ियूं कमेटियूं हूंदियूं आहिनि वर्किंग रिलेशनशिप करण लाइ, इन में कुझु बि न आहे। बाक़ी जेसि ताईं ॻाल्हि आहे त इहा जेकॾहिं वफ़ाक़ी गवर्नमेंट PTI गवर्नमेंट जे ज़हन ख़्वाब ख़्याल में अहिड़ी का कोशिशि या अहिड़ी का कोशिशि करण जे तरफ़ उहो जेकॾहिं सोचनि था, त असां उन्हनि खे जवाबु ॾियण जे लाइ पाकिस्तान पीपल्स पार्टी इहो नारो आहियूं त मरसूं कराची न ॾेसूं। छो त कराची सिंध जी दिलि आहे, कराची हज़ारनि सालनि खां कोलाची जे नाले सां हिन कराची में रहियो आहे, सिंध में रहियो आहे, ऐं सिंध सूबो ख़ालिक़ आहे, माउ आहे पाकिस्तान जी जेका रेज़ोल्यूशन पेश थी उहा सिंध असेंबली कराची में पेश थी, जंहिंमें असां पाकिस्तान जी करारदाद मंज़ूर कई त मुस्लमाननि जे लाइ हिकिड़ो मुल्क हुजे। हीउ सूबो हज़ारनि सालनि खां मोहनजोदड़ो जी तारीख़ 5000 साल पुराणी आहे। हीउ सूबो हमेशह खां हिकु रहियो आहे, इहा हिन जो ख़्वाब ख़्याली आहे, ऐं इहे हिकिड़ी शरारतूं आहिनि जेके उहो कनि पिया। MQM वारा अॼुकल्ह इहे ॻाल्हि कनि पिया, इहा ॻाल्हि उन्हनि खे शर्म अचणु खपे। जिन सिंध जे माण्हुनि उन्हनि खे हिते रहायो, हुननि खे ज़मीनूं ॾिनियूं, पंहिंजा घर ॾिना, सभु कुझु ॾिनो, जेकॾहिं अॼु बि उहो पंहिंजो पाण खे इहे इन शइ तरफ़ वठी वञनि था त पोइ त उन्हनि जे लाइ उहे त तमामु वॾा अहसान फरामोश हूंदा। इन खां वधीक अहसान फरामोशी छा हूंदी त जिन भाइरनि सां गॾु या जिन सां उहे रहिया आहिनि, अॼु असांजे शहर, असां उन्हनि खे पंहिंजो भाउ सम्झूं था, उन्हनि खे बि पंहिंजो भाउ सम्झणु खपे। ऐं इन खां अलावा उन्हनि खे चारो कोन्हे। जॾहिं पूरे पाकिस्तान में उन वक़्तु जॾहिं पार्टीशन थियो हुयो, हुननि खे सिंध जे माण्हुनि पंहिंजा दिलि, पंहिंजा घर, पंहिंजा दरवाज़ा खोले उन्हनि खे वेलकम कयो। अॼु असां उन्हनि खे भाउ सम्झूं था, असां उन्हनि खे पंहिंजो हिसो सम्झूं था, पर जेकॾहिं उहे इहे ॻाल्हियूं कनि था त उन्हनि खे इन्हनि ॻाल्हियुनि ते शर्म अचण बि खपे। ऐं अहिड़ियूं ॻाल्हियूं करे ऐं जेको माण्हू पंहिंजी माउ सां गद्दारी कंदो त उहो माण्हू मतिलबु मुनाफ़िक़, उनखे छा थो चई सघिजे। बाक़ी जेसि ताईं पीपल्स पार्टी जी ॻाल्हि आहे त पीपल्स पार्टी अॻे बि जॾहिं जनरल मुशर्रफ जे ज़माने में कालाबाग डैम जो थियो त पीपल्स पार्टी उन खे लीड कयो हुयो। एंटी ग्रेटल थल कैनाल कमेटी ठही, जंहिंजो कन्वीनर उन ज़माने में निसार अहमद खोड़ो साहिबु हुयो ऐं पीपल्स पार्टी सिंध जो सदर हुयो। उन में सभु क़ौम परस्त पार्टियूं हुयूं। उन में मोहतरम जेको असांजो मरहूम रसूल बख्श पलीजो साहिबु हुया, डॉक्टर कादिर मक्सी हुया, बशीर ख़ान कुरैशी हुया, ऐं उन में सभु हुया। ऐं उन वक़्तु बि इहे जेके फंक्शनल लीग आहे इहा जनरल मुशर्रफ सां गॾु हुई। अॼु जेका तव्हांजी GDA फंक्शनल लीग आहे उहा हिन महिल बि इन असांजे जेको जमहूरियत जे लिबादे में डिक्टेटर आहे, सिलेक्टेड प्राइम मिनिस्टर, उन सां गॾु आहे। हीअ कल्ह बि उन सां गॾु हुया, उन्हनि सां, हीअ अॼु बि उन्हनि सां गॾु आहिनि। इहा त पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे।
जेका हमेशह सिंध जे हक़नि जे लाइ अॻियां अॻियां बीठी आहे। छा माण्हुनि खे यादि न आहे जंहिं मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो कमू शहीद ते धरणो हणी, जंहिं ज़माने में कालाबाग डैम जो मसइलो थियो त मोहतरमा उते धरणो हणी कमू शहीद ते ऐं बंदि कयो हुयो ऐं उनखां पोइ उहे उन्हनि खे हथु खणणो पियो। अॼु बि पीपुल्स पार्टी जेकॾहिं को बि अहिड़ो मनसूबो जेको सिंध सूबे जे जेका बि शइ सिंध सूबे जे ख़िलाफ़ु आहे न, उहा हक़ीक़त में उहा पाकिस्तान जे ख़िलाफ़ु आहे। असां सिंध सूबे में रही करे ही सिंध सूबे जी वहदानियत ते हमिलो न आहे, ही पाकिस्तान जी वहदानियत ते हमिलो आहे। सिंध सूबो पाकिस्तान जी दिलि जी हैसियत रखे थो ऐं सिंध सूबे जी दिलि जी हैसियत कराची रखे थो। पाकिस्तान पीपुल्स पार्टी जीअं चवंदा आहिनि सीसा पिलाई दीवार वांगुरु अॻियां बीठी हूंदी। कंहिं बि अहिड़े मनसूबे में हिननि खे कामयाबी थियणु न ॾींदासीं ऐं असां हिननि खे मुंहुं टोड़ चाहे असांखे पंहिंजी जानियुनि सां खेॾणो पए धरती जे लाइ। ही सिर्फ़ु असांजे लाइ सूबो सिंध जेको आहे सिर्फ़ु सूबो न आहे, हीअ असांजो आबाई वतन आहे। हिन सूबे जे लाइ असां मरण ताईं तयारु आहियूं। असांजे लाशुनि ते गुज़री करे हे को अहिड़ो क़दम सिंध जे ख़िलाफ़ु खणी सघनि था। बाक़ी जेसि ताईं असां आहियूं हिननि खे इहो असां करणु न ॾींदासीं। जीअं तव्हां ॻाल्हि कई त जेसीं ताईं तव्हां आयो या जेके पाकिस्तान पीपुल्स पार्टी जेका बि क़यादत आहे तेसि ताईं सिंध मां कराची जी दिलि जेका सिंध जी जेका दिलि आहे कराची उनखे धार थियणु न ॾींदो। जीअं कोर कमेटी ठही आहे कराची में, उहा इन जे करे ठही आहे त कराची में कम नथा थियनि। ईअं ई आहे, जेकॾहिं उते कम नथा थियनि ऐं कोर कमेटी ठहे थी ऐं टिनि पार्टियुनि जे जेको आहे सो मिलाप सां थिए थी पई, त छा तव्हांजे ज़हन में इहा ॻाल्हि कोन थी अचे त बाक़ी जेका सिंध आहे उन में बि अहिड़ियूं कमेटियूं नंढियूं नंढियूं ठहनि त जीअं माण्हुनि जा जेके मसइला आहिनि उहे हल थी सघनि। चलो हाणे तव्हां इंफॉर्मेशन सेक्रेटरी थिया आहियो ऐं तव्हांजी वरी जेको ऑफिस आहे कैनेडी मार्केट लाड़काणे में हींअर उहा बि तमामु घणी वर्किंग थी वई आहे। पर जेकॾहिं हीअं माण्हुनि सां तव्हांजो जेको लाॻापो आहे, जेको तव्हांजो शुरू खां वठी जेको मेलाप रहियो आहे अवाम ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो, उहो जेकॾहिं हाणे बि उहो साॻियो ई रहियो त तव्हां सम्झो था जेकॾहिं हीअं कमेटियूं ठाहिजनि या हिकिड़ो त इहो सुवालु। ॿिए नंबर ते इहो त जेको रेवेन्यू ॾिए थी पई सिंध पाकिस्तान मुल्क असांजो मुल्क आहे पाकिस्तान, पर जेकॾहिं सिंध सूबो रेवेन्यू सभ खां वधीक सिंध सूबो ॾिए थो पियो, पर उन जॻह ते जॾहिं को बि मुफ़ाद परस्त टोलो जीअं MQM आहे उहो जॾहिं TV ते किथे वेही टॉक शो में वेही करे उहे चवंदा आहिनि त कराची रेवेन्यू देता है पाकिस्तान को और हमें मिलता कुछ भी नहीं। त हाणे इहो ॿियो सुवालु हो त छा MQM खे तव्हांजी क़यादत ठीकु आहे जवाबु ॾींदी रहंदी आहे, पर इन हवाले सां कॾहिं ॻाल्हि ॿोल थी आहे त तव्हां कराची रेवेन्यू कोन ॾींदी आहे सिंध ॾींदी आहे ऐं कराची सिंध जो दिलि आहे, त तंहिंजे करे इन हवाले सां तव्हांजो छा चवणु हूंदो? ॿ सवाल। ॻाल्हि इहा आहे त सिंध जेका आहे उहा पूरी हिकु आहे, उहा कराची खां वेंदे कश्मीर ताईं, ऐं असांजो हर शहर रेवेन्यू ॾींदो आहे ऐं हर शहर असांजो अहमियत जोॻो आहे। छा असांजो घोटकी डिस्ट्रिक्ट जिते एॾियूं मिल्स आहिनि उहो रेवेन्यू न ॾींदो आहे? छा असांजो सखर रेवेन्यू न ॾींदो आहे? छा असांजो हैदराबाद रेवेन्यू न ॾींदो आहे? असांजो हर डिस्ट्रिक्ट हर शहर रेवेन्यू ॾींदो आहे ऐं असां ॾींदा आहियूं। इहा ई ॻाल्हि असां चऊं था त हीउ मुल्क असांजो आहे, हिन मुल्क जे ख़िलाफ़ु हिकिड़ी साज़िश था कनि हीअ माण्हू ऐं हिन मुल्क जी वहदानियत सां खेॾनि था। हिन मुल्क जा 4 हिकिड़ा यूनिट्स आहिनि, उहो सिंध हुजे, पंजाब हुजे, बलूचिस्तान हुजे या असांजो KPK हुजे। जेकॾहिं उन्हनि मां कंहिं बि हिकिड़े खे नुक़सानु पहुतो त उहो हक़ीक़त में पाकिस्तान जो नुक़सानु हूंदो ऐं पाकिस्तान असांजो मुल्क आहे। ही जेके आहिनि हिननि जी क़यादत जी, हिननि MQM जी दुनिया खे ख़बर आहे त हीअ कंहिंजे एजेंडा ते कमु कंदा रहिया आहिनि ऐं कंहिंजे एजेंडा ते हाणे कमु कनि पिया। जेकॾहिं हिननि खे ऐं GDA वारनि खे एॾी गैरत हिन महिल अचे थी ऐं उहे असां ते इल्ज़ाम था आणनि त सभ खां पहिरियां त हीअ MQM खे पाण खां धार कनि गवर्नमेंट मां। ही उते वेठा बि आहिनि, उन्हनि सां गॾु उन्हनि सीटुनि जो खे उन्हनि जो मज़ो बि वठनि ऐं वॾे मां वॾा कॉम्परस थी करे अलीम आदिल शेख वारा ऐं फंक्शनल लीग वारा वेही करे इहे ॻाल्हियूं कनि। बिल्कुलु इहा ॻाल्हि ग़लति आहे। पीपुल्स पार्टी हिन सिंध जे हर शहर हर वस्ती हर वाण पूरे पाकिस्तान में छायल आहे। असां हमेशह इहो नारो लहायो आहे, चारों सूबों की ज़ंजीर बेनज़ीर। ईअं ई 4 सूबनि जी ज़ंजीर हिन महिल जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु आहे, जंहिंखे सिंध जे हर शहर लाड़काणे खां वठी गिलगित बल्तिस्तान ऐं चतराल ताईं माण्हू उनखे पंहिंजो लीडर तस्लीम कनि था ऐं नौजवान। इंशाअल्लाह असां हिननि खे कंहिं बि सूरत में
पाकिस्तान जे कंहिं हिकु इंच खे बि नुक़सानु पहुचाइणु न ॾींदासीं। असां हमेशह वांगुरु हिन पूरे पाकिस्तान जी हिफ़ाज़त कंदासीं। तव्हांखे यादि हुजणु खपे उन वक़्तु बि इन्हनि माण्हुनि साज़िशूं करे जॾहिं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे शहीद कयो वियो ऐं एॾो वॾो पाकिस्तान जो नुक़सानु थियो ऐं हिननि जेको नारा हयां उन जे मुक़ाबले में असांजे कोर चेयरमैन जनाब आसिफ अली ज़रदारी साहब पाकिस्तान खपे जो नारो हणी हिन मुल्क खे ऐं हिन मुल्क जी वदानियत खे बचायो ऐं सिंध जे माण्हुनि खे रोकियो ऐं सिंध जे माण्हुनि ते हुन मरहम रखी। असां सिंध जा माण्हू मोहबत करण वारा माण्हू आहियूं। असां भिटाई जी सरज़मीन जा माण्हू आहियूं। असां मुंहिंजे दड़े जी धरती जा माण्हू आहियूं। असां हमेशह माण्हुनि खे पंहिंजे दिलुनि में जॻहि ॾिनी आहे। असांजा माण्हू बहादुर आहिनि। असां हिन पाकिस्तान जी हिफ़ाज़त कंदासीं। असांखे पंहिंजे मुल्क सां प्यारु आहे। असांखे पंहिंजे सूबे ऐं पंहिंजे शहरनि सां प्यारु आहे। बाक़ी ही जेके आहिनि ही कूड़ा छो त हिन महिल हिननि खां गवर्नमेंट हले कोन पई PTI वारनि खां, पोइ इहो छूछो छॾे करे सिंध जे माण्हुनि खे ऐं माण्हुनि खे तंग करण लाइ ऐं पाकिस्तान जे माण्हुनि में हिकिड़ी नफ़रत पैदा हक़ीक़त में ही नफ़रतूं पैदा करण था चाहिनि। ही नफ़रतूं पैदा करण था चाहिनि। छा कराची में पूरे पाकिस्तान जा माण्हू रोज़गार जे सिलसिले में न ईंदा आहिनि? बिल्कुलु ईंदा आहिनि। पर सिंध जो माण्हू कॾहिं बि ॿिए कंहिं में वञी कमाइण लाइ न वेंदो आहे। पर असां पोइ बि उन्हनि खे वेलकम कंदा आहियूं। असांजा भाइरनि ही मुल्क असांजो हिकु आहे। असां सभु हिकु आहियूं। इन जी यूनिटी खे नुक़सानु पहुचाइण कंहिं बि सूरत में न ॾींदासीं। इन्हनि जी ख़्वाहिश आहे त हे का अहिड़ी ॻाल्हि या अहिड़ो कमु कनि असां हिननि खे हिननि में कामयाबु थियणु न ॾींदासीं। जेसिताईं क़दुरु तव्हां चयो ॿियनि शहरनि जो मुख़्तलिफ़ ॿुधायो त हिते पार्टियूं कमु करें पई। कराची जी डायनामिक हिकिड़े इन जे करे चेंज आहे त कराची मां जेको मेयर आहे उहो MQM जो आहे ऐं 12 साल थिया आहिनि या माना MQM मुसलसल हुन में अचे पई मेयरशिप में ऐं PTI जूं बि काफ़ी तादाद में सीटूं आहिनि ऐं पीपुल्स पार्टी खे बि उते मैंडेट आहे। त उन जे करे वर्किंग छो त उन जी डायनामिक इन जे करे चेंज आहे त कराची तक़रीबन हिन महिल 2.5 करोड़ माण्हुनि जो शहर आहे। दुनिया जो 2nd नंबर ते वॾो शहर आहे। त उन जा इशूज़ ज़रूरु आहिनि ऐं वॾनि शहरनि में थींदा आहिनि। ऐं उते ॾिसो था मुख़्तलिफ़ अहिड़ियूं खोड़ अहिड़ा माण्हुनि जेके आहिनि सो MQM जे ज़माने में हिननि हिकु त अहिड़ियूं भर्तियूं कयूं ऐं KMC में KDA में हिननि डिपार्टमेंट में भर्तियूं कयूं जिन माण्हुनि ड्यूटियूं ई न कयूं। पोइ बरसाति अचे थी त उहो शहर छो त उहे माण्हू फेक हुया। त इंशाअल्लाह हिन दफ़े जॾहिं बल्दियाती इलेक्शन थींदी ऐं पीपुल्स पार्टी भारी मैंडेट सां खटींदी त असां इन्हनि जा इहे जेके फेक ऑर्डर्स आहिनि इन्हनि खे ॾिसंदासीं, चेक कंदासीं ऐं उन्हनि माण्हुनि खे जेके सिर्फ़ु नाले मातर उन रजिस्टर में आहिनि पर न आहिनि। छो त हिन महिल मेयर उन्हनि जो आहे, पावर उनखे आहिनि। हिकु उनखे दूरि कंदासीं। ॿियो हिननि जेके उन वक़्तु माण्हुनि खे चाइना कटिंग करे MQM ॾिनी ऐं माण्हुनि उन्हनि नालनि जे मथां घर ऐं पंहिंजूं बिल्डिंगूं ठाहे छॾियूं जेके नाला बरसाति में चोक था थी वञनि जंहिंमां पाणी न। इंशाअल्लाह पीपुल्स पार्टी इहा पंहिंजी ड्राइव शुरू कई आहे। असां हिननि जी इंक्रोचमेंट जे ख़िलाफ़ु इंशाअल्लाह उहे बि ॾिसंदा ऐं नेक्स्ट बल्दियाती इलेक्शन में जॾहिं पीपुल्स पार्टी भारी अक्सरियत में कामयाबु थींदी त उहे इहे सभु कराची जा मसइला हल थींदा। हींअर बि जेके बि वॾा प्रोजेक्ट्स आहिनि उहे सभु असां कराची में ॾिना आहिनि ऐं इंशाअल्लाह कराची जीअं रोशनी जो शहर आहे ईअं हमेशह रहंदो। हूअं त इन मुफ़ाद जेकॾहिं ॾिसिजे अवाम जो त उन में त ज़िला ठहंदा रहंदा आहिनि। पर कराचीअ सां गॾु पूरी सिंध में बल्दियाती इलेक्शन खां अॻु में या इलेक्शन थिए न थिए उहो त हाणे हिकिड़ो अलॻि सिलसिलो आहे। पर हींअर जॾहिं उन्हनि जो बल्दियात जो टाइम पीरियड पूरो थियण वारो आहे ऐं उन खां पोइ फ़ौरन ई वरी जेको आहे सो उन में ज़िला ठाहिया वञनि ऐं ज़िलनि जे लाइ जोड़ जक कई वञे। ऐं जॾहिं त 6 ज़िला कराची में पहिरियां खां आहिनि, हाणे 7हों ज़िलो जेको आहे कियामाड़ी ज़िलो बि जेको आहे ठहे थो पियो। त तव्हां सम्झो था त ज़िला वधीक ठहण सां अवाम खे अञा वधीक फ़ाइदो पवंदो या पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे फ़ाइदो पवंदो? ॾिसो बावली जॾहिं MQM जो ऐं पंहिंजो असांजी उन ज़माने में अरबाब रहीम हुयो त उन सिंध जा सभु ज़िला उन्हनि खे टोड़े ॿ टे ज़िला ठाहिया हुया ऐं जिते ज़रूरत न हुई उते बि उन्हनि पंहिंजे ठाहिया हुया। पर हींअर जेको कियामाड़ी ज़िलो ठहियो आहे इहो कराची जो सभ खां वॾो ज़िलो हुयो जंहिंजी आबादी 40 लख हुई। हाणे 40 लख जी आबादी ऐं हिकिड़ो उन जे मथां असांजो UC चेयरमैन हुजे या हिकिड़ो उन जो हुजे त या उन जो हिकिड़ो मेयर हुजे, उहो 40 लख जी तमामु वॾी आबादी आहे ऐं माण्हुनि खे तमामु ऐं सिंध जो कराची जो तमामु पुराणो क़दीम इलाइक़ो आहे। उन जा उते इशूज़ हुया, उन खे टोड़े करे 2 ज़िला असां ठाहिया, कियामाड़ी ज़िलो कयो। ऐं तव्हां जेको चयो त इन खे हाणे ठाहियो, ॾिसो अगरि ही असां अॻु में ठाहियूं हा त इन में प्रॉब्लम्स अचनि हा। उहो ईअं अचनि हा त हिकिड़ो मेयर या हिकिड़ो डिस्ट्रिक्ट जो अॻे तव्हां उहो हिकिड़े हल्के मां इलेक्शन मां चूंडे आयो आहे
ऐं तव्हां उनखे ॿिनि हलकनि में डिवाइड कयो आहे त पोइ उतां जी माण्हू रुली वञनि हा त उनजो असुलु मेयर केरु हुजे हा, छो त उन्हनि वोट हिकिड़े खे कयो ऐं उन्हनि जो डिस्ट्रिक्ट हलियो वियो ॿिए हल्के में। त हीअ उनजो बिल्कुलु टाइम हुयो, इन जी वर्किंग हली हुई, इहो पेपर ते हुयो। हिन महिल छो त बल्दियाती उनजो टाइम पूरो थी वियो आहे ऐं इंशाल्लाह नेक्स्ट जेका इलेक्शन थींदी त हीअ उन जे विच में ई करिणो हुयो ताकी हुननि खे बि डिस्टर्बेंस न थिए त जेको माण्हू जंहिं हल्के तां माण्हुनि जेके वोट ॾेई चूंडियो हुयो त उहो ई उनजो नुमाइंदो हुजणु खपे। वन ईअं न त असां टोड़े छॾियूं आहे ऐं उन्हनि जो नुमाइंदो उन हल्को उहो ॿिए जे इलाइक़े में अची वञे हा त शायदि उन्हनि खे अञा मुश्किलात थियनि हा। हींअर जेको डिस्ट्रिक्ट हीअ अलॻि थियो, हाणे एतिरो असां वटि टाइम आहे त इनखे जल्दी जल्दी असां सिर्फ़ु हे ज़िलो कोई इमरान ख़ान वांगुरु न आहे त कश्मीर खे पाकिस्तान में शामिलु करे छॾे। हिन ज़िले करण सां ही त ज़िला थियण सां ज़रूरु इन जी ऑफिसिस, इन जो सॼो स्ट्रक्चर, इन जो सॼो माना जेका गवर्नमेंट मशीनरी आहे उहा डिस्ट्रिक्ट जी अलॻि डिवाइड थींदी। त उन सॼे खे करण लाइ हिकिड़ो टाइम पीरियड जी ज़रूरत आहे, उहो जेको आहे हिन विच में थी वेंदो ऐं नेक्स्ट इलेक्शन थींदी ऐं माण्हुनि खे हक़ु मिलंदो ऐं त उहे पंहिंजो नओं जेको आहे सो उतां जो हल्के में पंहिंजो इंतिखाब करे सघनि। त हीअ बेस्ट टाइम आहे ऐं पीपुल्स पार्टी वक़्तु आहे तो फ़ैसिलो कयो आहे ऐं तमामु बहितरीनु टाइम में कयो आहे। इन टाइम में मिली वेंदो ऐं असांजा जेके डिस्ट्रिक्ट आहिनि माण्हुनि खे रिलीफ ॾियण लाइ ठाहिया आहिनि। हे ॿी कंहिं ज़ाती कंहिं मुफ़ाद लाइ या उन लाइ न ठाहिया आहिनि, इन में माण्हुनि खे तमामु घणो सुठो रिलीफ मिलंदो। त हिकिड़ी एॾी आबादी वारे डिस्ट्रिक्ट खे असां ॿिनि में करे ऐं उन में कयो शइ। हाणे आख़िर में आख़िरी सवाल तव्हां कंदुसि, इहो हिकिड़ो मैसेज बि आहे ऐं तव्हां सवाल बि हुनखे सम्झी सघो था। त हाणे जॾहिं खां तव्हां इतला सेक्रेटरी पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले जा थिया आहियो त पंहिंजे ज़िले में तव्हां माण्हुनि खे जेके उहे माण्हू जेके बेपहुच माण्हू आहिनि जिन खे इहा ख़बर कोन हुई त हाणे असांखे कंहिं भोतार जे बंगले ते वञिणो आहे या कंहिं सरदार जे ओताक ते वञिणो आहे या का ऑफिस आहे, तव्हांजी ऑफिस कैनेडी मार्केट में उन दौर में आहे जॾहिं ज़ुल्फ़कार अली भुट्टो जो पंहिंजो इफ़्तिताह थियल आहे। त हाणे इनखे जेकॾहिं तव्हांजी जेका पंहिंजी जॾहिं खां तव्हां हाणे आया हो, तव्हांखे 2 ॾींहं मस थिया आहिनि, तव्हांजे एजेंडा में छा छा मिला त माण्हुनि जी जेको बहबूद जे लाइ कहिड़े क़िस्म सां कमु करणु खपे? ज़ुल्फ़कार ही ऑफिस आहे उन ज़माने खां ई हले पई। हिते डिस्ट्रिक्ट्स जी मीटिंग्स थींदियूं आहिनि, सॼी पार्टी हिते ईंदी आहे ऐं हिते असां सभु जेके बि इवेंट्स मीटिंगियूं कंदा आहिनि, हिन पार्टी जी तमामु वॾी अहमियत आहे ऐं हिते सभु ईंदा आहिनि। असांजा जेके बि MPAs MNAs जेके बि आहिनि उहे सभु हिन मीटिंग्स में हिते ईंदा आहिनि ऐं हिते हिन मीटिंग्स में वेहंदा आहिनि। ऐं अॻु में बि असांजा सीनियर दोस्त ऐं असांजा तमामु वॾा सीनियर, जॾहिं हिकु डिस्ट्रिक्ट हो नवाब शबीर अहमद चांडियो या उन खां अॻु में जेके बि आहे निसार खोड़ो साहिबु हिन डिस्ट्रिक्ट लाड़काणे जो प्रेसिडेंट रहिया, उहे सभु हिन ऑफिस में वेहंदा ऐं हाणे बि पार्टी वेहंदी आहे। इन में का हो न आहे। हिते असांजो हीउ पूरो सेक्रेटरेट आहे, हिन में जेको आहे सो असांजे तालका पीपुल्स पार्टी लाड़काणे जी ऑफिस आहे, असांजी ज़ैली विंग्स जूं ऑफिसूं आहिनि, मुख़्तलिफ़ जेके ज़ैली विंग आहिनि, स्टूडेंट विंग आहे, यूथ विंग आहे, हारी कमेटी आहे। त हीअ पार्टी हिन में सिटी जी पीपुल्स पार्टी जी ऑफिस आहे, हीअ डिस्ट्रिक्ट जी आहे, पर हिन खे सभु इस्तेमालु करे सघनि थियूं पीपुल्स पार्टी जी विंग्स या जेके बि पार्टी मीटिंग्स आहिनि उन जे लाइ। ऐं असांजा हिते वेहंदा आहिनि, अॻु में बि वेहंदा हुआ, असां अॻु में बि वेहंदा हुआसीं, हाणे बि असां मीटिंग्स कंदा हुआसीं। त इहो को एॾो का अहिड़ी हिन में न आहे ऐं सभु दोस्त अची सघनि था ऐं मां सभिनी खे वेलकम कंदुमि ऐं दोस्त ईंदा बि आहिनि, असां बि हिते मौजूदु हूंदा आहियूं। ऐं असांजी इनशाला ज़रूरु हिकिड़ो ख़ुर्शीद अहमद जुणे साहिबु सीनियर माण्हू आहे, उहे रहिया आहिनि, उहे बि हिते टाइम ॾियनि था ऐं अचनि था। ऐं इजाज़त लॻारी के सभु माण्हू सुञाणींदा आहिनि, हिकिड़ो वर्कर लॾे जो माण्हू आहे ऐं अयास उमर साहिबु हिते ईंदो वेहंदो, असां सभु वेहंदा आहिनि। असांजा MPAs MNAs ईंदा आहिनि, हाणे रिसेंटली बि असांजा सभई दोस्त MPAs MNAs हिते आया, मीटिंगूं कयूं कंदा आहिनि। इहा का बि न आहे, कुझु सहूलियतुनि जे करे या छो त डिस्ट्रिक्ट काफ़ी वॾो आहे ऐं खोड़ माण्हू मुख़्तलिफ़ हल्कनि मां उहे पंहिंजा नुमाइंदा चूंडनि था, त ज़रूरु उहे बि उन्हनि जा घर ऑफिसूं ई आहिनि, पार्टीअ आहिनि। पर हीअ असांजो बिल्कुलु हिते पार्टी वारा ईंदा आहिनि ऐं असां बि वेहंदा आहियूं। कोशिशि कंदासीं नौजवान आहियूं, जेको असांजे नौजवान सां तालुक़ु आहे उनखे अञा मज़बूत कयूं ऐं हिते हिनखे अञा हीअ जीअं आहे अलाह कंदो हीअ पीपुल्स पार्टी वांगुरु माण्हुनि जूं असांजूं उमेदूं आहिनि त हीअ अञा मज़बूत थींदी, अञा थींदी ऐं माण्हू ईंदा। हा सर, बिल्कुलु हीअ हमेशह खुलियल हूंदी आहे, सुबुह खां वठी शाम ताईं खुलियल हूंदी आहे ऐं माण्हू दोस्त असां ॾे ईंदा आहिनि, असां वेहंदा आहियूं हिते माण्हुनि खे रिलीफ बि मिलंदो आहे ऐं पार्टी जा वर्कर्स बि ईंदा आहिनि। ऐं असांजी ख़ुशनसीबी आहे त हिननि ऑफिसुनि में वेहूं था, जेके ऑफिसूं शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जूं ऑफिसूं हुयूं ऐं असांजी ऑफिसूं इंशाअल्लाह अलाह कंदो असां माण्हुनि जी उमेदुनि ते पूरो लहंदासीं। मदद करण वारी ज़ात अलाह साईं जी आहे, बाक़ी जेतिरो थींदो त पंहिंजे दोस्तनि सां
राब्ते में रहंदासीं। वॾी महिरबानी इमरान हसन जतोई साहब, अॼु असांजे तव्हां चाणका न्यूज़ खे टाइम ॾिनो ऐं तमामु उहे मूं ॻाल्हियूं उहे सुवाल तव्हां सां कया जेके माण्हुनि जे ज़हननि में फिरनि पिया। ऐं छो त तव्हांजो जेको हिन हींअर जेको शोबो आहे, जंहिं सीट ते तव्हां हींअर आहियो, जंहिं पोस्ट ते हींअर तव्हां आहियो, उहो आहे ई इतलाह जो जंहिं माण्हुनि खे ख़बर पइजी सघे त पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले लेवल ते लाड़काणे में हींअर छा पई करे जेका नई बॉडी चूंडी आहे। त उन हवाले सां तव्हां ॾाढो वाज़े तौर ते तव्हां हिकिड़ो मैसेज ॾिनो। थैंक यू वेरी मच सर। वॾी महिरबानी तव्हांजी ज़ुल्फ़कार भाउ, इंशाल्लाह राब्ते में पाण रहंदासीं। थैंक यू। जी नाज़रीन, तव्हां ॿुधो त इमरान हसन जतोई साहब जो इहो चवणो हो त जेसीं ताईं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकु बि जेकॾहिं वर्कर हूंदो त कोर कमेटी जे हवाले सां जीअं ॻाल्हि ॿोल मूं कई, जीअं सवाल कयो, त उन हवाले सां उन्हनि जो चवणो त जेसीं ताईं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकिड़ो बि जेकॾहिं वर्कर हूंदो त उहो पंहिंजी जान जो नज़रानो ॾेई सघे थो, पर सिंध सूबे मां कॾहिं बि कराची खे धार थियणु न ॾींदो। कैमरामैन ख़ालिद मुग़ल सां गॾु ज़ुल्फ़कार वली खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।